चाचा के लइका के बियाह रहे आ घर परिवार सबके उछाह रहे। तिलक में उनके घरे आइल रहे डीजे आ नाचे खातिर संगतिया लो हमार बाँह लागल खींचे। जौने ढंग रहे हमहू कुछ नचनी आ होत सबेरे चाचा कहले तोहरे करे के बा दुल्हनिया के गुरहथनी। चाचा से कोई दनी हमहू जीव चतले आज ले नइखी कौनो के गुरहथले। चाचा कहले गुरहथनी में का सिखावे के बा, गहना कपड़ा दे के दुल्हन के टीके नु बस लगावे के बा। चाचा के बात सुन के हो गईनी तैयार, ठीक बा हम ही गुरहथ ही देव लिहनी सकार। अगला दिने चाचा सजले बारात आ समय से पहुँच गई जाई है 8-9 बजत रहे रात। द्वार पूजा भइल, नाश्ता पानी कईनी जा आ बाराती जहाँ टिकल रहे लौट के फिर गईनी जा। गद्दा चरपाई बिछल रहे होखे लागल आराम आ कुछ ही देर के बाद से तोले आइल हजाम। चले के बरनेत करे भइल बहुते देरी आ बड़ी प्रेम से चाचा से कहलस हाथ जोरी। सर सामान लेके 5 जाने तब गईनी जा आ लगली सो मेहरारू गरियावे जब मड़वा में समयनी जा। ऐसन भसुर से घर बहरवाऊ रे आ घर न बहारे तब कुछ ये चलाऊ रे। मन ही मन सोचे लगनी कूची आज धरइहे सो आ इगुआर पिछुआर आपन बुझाता हमरे से बहरवइहे सो। कौने कौने के बहार अब संख्या बा भारी आ तौले एगो दूसर मिली कढ़ा दिहलस गारी। भसुर जी चलाइले मोबाइल नोकिया आ रिंगटोन बाजेला हिलेला मुछिया। चाचा से कहनी ई का सुने के मिलता, जेब में मोबाइल बा तो मुछ कैसे हिलता। चाचा कहले सुनत चलो आज हिक भर गरियहे सो आ रंग किरकिरी तो मिलबे करी माला भी पहिरहे सो। पूजा पाठ होखे लागल, गहना कपड़ा चढ़ा दीहनी आ आशीर्वाद दे के दुल्हन के तिलक हम लगा दीहनी। इतने देर में गटई में बेलन के पड़ गई माला आ सब मेहरारू हंस दौली सो हंसे लगले लाला। हंसते हंसते कोई दनी सबके हम सुनाई, हंसते हंसते कोई दनी सबके हम सुनाई आ बेलन बा जब हमरे लगे तो तहनी के रोटी कैसे बेलाई। शादी बियाह में आनंद बड़ी आवेला आ माता बहिन लो बरतियन के गारी खूबे गावेला। माता बहिन लो बरतियन के गारी खूबे गावेला। दोस्तों कैसे लगी कविता कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं और अभी तक आपने हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है तो आज ही कर लें। फिर मिलेंगे अगली कविता के साथ।